भाभी। निक्की। के हो गया? मोच आगी पां में शायद। चल भीतर चल भाभी। ना, कोई ना, तू कॉलेज में जा। भाभी, किसी बात करण लाग रही है? तू जा निक्की, मैं ना चाहती मेरी वजह तै तेरी पढ़ाई रुके। कोई बात कोन्या, मोच है शायद, सहज सहज करके कर लूंगी मैं काम। भाभी, न्यू कुकर कर लेगी? मैं 2 दिन पाछे चली जाऊंगी, एक दिन में किते नहीं एमबीबीएस बनती मैं। और दिखा मन्ने। निक्की, आ! रुक जा, रुक जा। भाभी, डॉक्टर के चलना पड़ेगा भाभी। ना निक्की, भीतर ले चल, तू ना मानती तै। चल तू। आराम तै। हाय, तू आड़ै के करे है? किमे ना भाई, काम करूँ थी घर का, क्या होया? फूक दे ना घर का काम ने, तन्ने कॉलेज में जाना था, कॉलेज में क्यां ना गई? भाई, भाभी के पैर में मोच आ गई। इब तूने बता, सारा घर का काम करना पड़ा, मैं क्यूकर जाऊं कॉलेज में? मोच आ गई? हाँ। बेरा मन्ने जिसी मोच आई है, ढूंढ रे बाज लुगाई है पक्की। के कहवे भाई? मैं तन्ने न्यू कहूँ, घर का काम करने की तन्ने कोई जरूरत कोन्या, तेरा काम पढ़ाई का, अपना कॉलेज पे ध्यान दे ले, बता दी से तेरे ती, घणे आदमी इस घर में काम करण ने। भाई, फिर मेरी के गलती है? मेरे पे गुस्सा क्यां तै हो रहे हो? ये तो फिर काम करना मैं रहा, माँ रही या ना रही, जिब के काम ना होते, जिब भी तू कॉलेज में जाया करती, घर के काम भी होया करे थे। एक दिन कॉलेज में ना जाऊंगी तो किमे ना होए। ये तन्ने बावली बात लागे से मेरी, ये एक एक दिन बहुत कीमती है तेरी खातर। मैं तो न्यू सोच रहा हूँ कि मेरी बाहण पढ़ लिख के किते नौकरी लाग जा, हैं, म्हारा भी सरकार में साझा हो जा, अच्छा घर बार पाओगा, टेंशन फ्री हो जाएगा बावली मैं। सही पढ़न लाग रही हूँ, नौकरी भी लाग जाऊंगी, शाम ने पढ़ लूंगी आज। कुछ भी होवे, मैंने तेरे ते बता दी है, कॉलेज की टाल नहीं करेगी तू, चाहे इस घर में किम्मे हो यार हो। अच्छा, ठीक से भाई। हाँ, माँ कित है? माँ प्लाट में जा रही है। प्लाट में जा रही है? भैंस मूसां करण जा रही है। खोला ने भी पानी ढंग सिर नहीं पीना। धीले बाल्टी मोधी मार दी, कसूती से। हाय माँ। हाँ। तेरा यो घर कोनी सुंगवा जांदा के? अरे के बिजली पड़ गई? बिजली ये पड़ रही से, माड़ा मोटा घर में किम्मे हो जाओ, इस रिंगटी छुट्टी जरूर करवाओगे। छुट्टी किसने करवा दी? तो अकरे बैठी पूछ लेना है। बोल्या भाई, भाभी के तो पां में मोच आगी, मैं काम सुंगवान लागी, तू कर ले घर का काम। अरे तो घेर का करके मैं घर का कर ल्यूँ, और के बिजली पड़े थी, छोरी ने तो जान दे रे। बिजली ये पड़ रही है थारे ऊपर तो, मन्ने भी देख लियो, मैं खेत का भी संगवाऊं सूं, ड्यूटी पे भी जाऊं, फिर माड़ा मोटा थारे धोरै आके आड़े भी घर का भी करूं सूं। तो भाई मन्ने तो किमे कही कोनी, ठीक से, मेरा तो धंधा पीटना लिख राख्या सारी उम्र, वो करण लाग रही सूं बना से जिसा, कि वो मेरा घर का भी कर ल्यूँ रे। करा घर का तू, खामखा में थोड़ी सी एक बोड़ सी बैठी, एक बोड़ सी आई, कम तै कम अपना घर पेटेंट रहा घर आदमी, मैं तो बाहर तक किसी टाइम आलू घर आए कोनी पाओ तू। तो घर नहीं सिम जाऊं मैं, ये डंगरां ने बेच दे, तन्ने धन भी चाहिए और घर भी संभाल लूं, दोनों काम तो कोनी हो बेटा मेरे पे भी इस उम्र में। नी तो ना, और काम में बरकत हो तो आदमी सारे काम संगवा ले। तो मन्ने तो कदे काम करया ही कोनी बेटा, हैं? यो धन न्यूए जोड़ राख्या, ढूंढ न्यूए बना दिया। तो फिर मन्ने कोसा खंडा दिया, खो दिया किते? अकल बात करूँ सूं मैं, अब से मेरा मैं भी तो जोड़ने लाग रहा हूँ, क्या खातर करता हूँ माँ। देख बेटा, छो मना हो, मन्ने भी बेरा से, छोटा सा लाग्या था तू काम करण ने, ठीक से, और न्यू भी बेरा से, वो छोरी खातर कहवे से तू। और फिर मैं उसने कह दिया करूँ, बेटा जी कितना है काम पड़ा, तू कॉलेज में चली जाया कर, घर ना मत रहा कर, यो तो गेर का पेड़ की नुए बन जाएगा। तो फिर अगली समझे भी, बता। बाद में मैं कह दूंगी उसने, आज पाछे छुट्टी कोन्या हाँ, करे। समझा दी, आज पाछे छुट्टी करने की कोई जरूरत ना है। ले, चल तू घरां चल, मैं संगवाऊं हाड़ तो। ये बेटा के पानी दिया प्या, ये भी ना पड़ी रहन दे, बदल दिया खुट्टा, इब सांझ का सानी गेरांगे जिद बात। पिया भी सक, सारा खंडा दिया इसने। अरे यार, पाछा बाल्टी धर के ना मैं किमे काम करने लगी, जब खंडा दिया, आजा। अरे तेल का फोहा दे दे माई ने काटड़ा ने। यो मेरा घास हो गया। बेटा पूजा, मैं एक बार रामफल के जाके आऊँ, फोन आया था उनका। ठीक है बाबू, जा आओ। भाभी। हाँ। वो मेरा चश्मा कोनी पाया, देख्या कित नै तन्ने? चश्मा तो ओड़े धरया था उस पे, फ्रिज पे। के बेरा पाया है कोनी, सारा देख लिया बैग बुग में, कित नै, कोई ले तो नहीं गया ठा ठू के? ना, ले गया कौन था, चाहे तो तेरा भाई ने धर दिया होगा किते। और रोटी खा ली के? भूल गई तू भी, धर के आई थी रोटी, खा ली मैंने। भूल तो तू गया, मैं कद रोटी धर के आई थी, जब लग ऊपर तै कोनी आया तू। तेरे याद कोनी, मन्ने रोटी खा खुई ली, टेंशन ना ले तू किसी तरह की। और रात में बारिश हो रहा था, मैं थोड़ा लैपटॉप में काम करने लग रहा था। हाँ देवर, लैपटॉप तै याद आई, एक बात पूछूं, जब बुरा ना मानो तो? ना भाभी, मैं तो बुरा मान जाऊंगा। चल ले। चल पूछ तो भाभी, के पूछे, तेरी बात का के बुरा मानूंगा? मैं तो नू पूछूं थी कि 12-12, 1-1 बजे तक बात लाग्या रह तू, कोई देवरानी तो ना टोह राखी तन्ने? कोई कोन टोह राखी मन्ने, काम लगा रहूं मैं। तेरा दिमाग हर टाइम इन्ने बातां में चले जा। देख ले, साची साची बता दे, मेरी ये बात करवा दिए और नहीं तो। तेरी बात करे। यो के ठा लिया? अरे वो गाड़ी में साइलेंसर घलवाया सै नया। ठीक करा। कै रुपये लग गए इसके? अरे 3000 रुपये लग गए। तू तो सवेरे लेबर होगी, क्यों छुट मुट होगी थी, फिर सर्विस भी करवाई। अरे रात नै आया करता ना, पड़ोसी उठ जाया करते, क्यों बड़ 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 करती आया करती गाड़ी है। बहुत ही भुंडी बोल्या करदी। और के? और वो पुराना आशीष भी रुक्के मारे थे, बोला, "के आया कर थारे, के आया कर?" मैं बोला, "भाई, गाड़ी ले रहा है, उसका साइलेंसर खराब हो रहा है।" एक गली में तन्ने बेरा है, रात नै वो ताऊ और अपना गली में बिछा बिछा खाटां ना उस पर सोया करे। या भाभी भी मन्ने हर बारी बाहर करवा दे बिना काम की। जाऊं मैं, मैं तो ड्यूटी पे जाऊं, मैं तो रोटी राटी की पूछूंगा। घड़ी बांध। अरे अपना दिमाग में घड़ी है भाई। यो तो उसने सूरज ने देख के टाइम कोन बता दिया करे, न्यू बतावे है। अच्छा, तो न्यू बता। इस ते इतनी प्यार तै बात करे, मेरे ते ही कर लिया कर। हाँ, क्यां तै मैं तेरे डंक मारूं हूँ, नागण की जूं। वो कमी भी कोन छोड़ राखी। रहण दो, घणी मस्करी ना करो। और चलो, चाय बना दूं। चाय कोनी, एक काम कर, नहाऊंगा, पहला पानी काढ दे। पानी तो ऊपर टंकी में तो है कोनी, और इसमें तो काढना पड़ेगा नीचे वाली में तो। अरे वो जो काल तेरे तै रुपये दिए थे ना, अरे वो भी चला गया, उसका बीज मंगवाया था, लेके आया, कोन लेके आया वो? मन्ने के बेरा, थारा ए भाई है, तम लेके आओ तो वो लेके आओगा। मन्ने के बिगाड़ दिया, पानी काढना सै के चाय बनानी सै? सोवे ना सोवण दे, ये हांडे जा गालां में, आच्छी भुंडी डन धोली ये बांडे जा गालां में। चाचा सिल्लू। देख कुकर, 20 साल का धींग हो रहा सै, लेकिन अक्कल जो सै बालकां आली। बात या है, मैं करूँ एक्सरसाइज, ये मेरी भर्ती आ रही सै। अच्छा। हाँ, रेस पाड़नी है मैं। तेरी? हाँ। भर्ती? हाँ। कब पढ़ रहा है? पाँच। फिर तन्ने बेरा भर्ती कै पढ़े होड़े की हो? ओहो, तो देख, पाँच क्लास में लगातार फेल होया, फिर दोबारा एक तै शुरू करी, फिर पाँच और पाँच कितनी होगी? 10। अरे एक काम कर पहले। ओ, शर्म कर ले, क्यों अपने माँ बाप का नाक कटवाना ही रहा तू? मेरे माँ बाप के नाक का इतना चिंता करने की कोई जरूरत कोनी है। वह घणे बड्डे ले रहे हैं नाक आपका। तू पहले एक बीड़ी पिया मन्ने। कि मैं बड़े छोटे की शर्म कती ए कोनी, कान कायदा है। तो बीड़ी तो प्या दे। इतन बेरा आध घंटा वाला एक्सरसाइज कर दी, सांस चढ़ गए। चढ़ गए। और बता, बता दे क्या यार, रोहाड़ा गाम के, तू तो सारा हांडा चाचा। रुक जा। बताओगा किमें? के बताऊं तने? किमें बताण जोगा हो तो बताऊं। क्यों? बता दे। के बात, कोई नहीं ताजा होई, कोई छोरी सारी कोन बाजी का मत। ओ! शर्म आवा किमें? हैं? गाम की छोरी भाण बेटी होंदी होगी, तेरी भी भाण बेटी लागदी होगी किमें। अरे उसे की नु का गाम की कोई छोरी कोनी बाजी। ए, कड़े तै पैदा हो गया, के खा के जाम्या तो तेरी माँ ने? किमें शर्म आवे तने? पहली बात तो या चाचा, मेरी माँ ने खीर खा के जाम्या था मेरे ताई। और रही दूसरी बात, तू न्यू कहे ना, वो म्हारी भाण बेटी लागे हैं, तो या बात वह कोन सोचती जिस टाइम बाजे हैं कि म्हारे भाई सैं, काके ताऊ हैं, उनकी बेइज्जती हो जाएगी, समाज में के मुंह दिखाऊंगे? रे तो पागल है, तू अपने मुंह ते क्यों काला मुंह करे, हपका कह के ने? और रही बात, न्यू कह लोग तू पागल है, बात तो तू इसी इसी करे, कौन तन्ने पागल कह दे? चाचा, ये बात मन्ने काल अक्षय कुमार की फिल्म देखी थी, उसमें सीखी सै, ठीक सै। और मैं न्यू कहूँ, ये बीड़ी है नकली, इन तै कैंसर हो जाएगी, ये ना पिया कर। एक काम करिए, तड़का तड़का ना सिगरेट की डब्बी ले आइए, माड़े एक्सरसाइज करता पाऊंगा। एक तो जो सै बीड़ी दी, हाँ। और ऊपर तो मन्ने ही ज्ञान दे। चल जाओ तो बता दे हूँ। वही। अच्छा, तो बाजे कित सै? बाजे कित सै? अरे, उरे तो आ। उरे तो आ। ये जूती कित तै ल्याया है? ठा के ल्याया था। मंदिर में था। मंदिर में था? कौन सा में? वो थारे घर ते पाछे है, उसमें था। उड़ा था? उड़ा तो मैं एक भी चप्पल ना छोड़ी, ना जूती छोड़ी। तू, तेरा नंबर कितना है क्या? चल जा, तू मर जा। आ गया। रोलो रोलो बीड़ी भूल गया, साथे का काम चल गया। ओह, पेट में गुड़गुड़ होगी। लाग्या इब लैट्रिन करके आणा पड़ेगा। ये बीड़ी भी कमाल की है, दो घूंट मारो, भीतर थोड़ी गर्मी के जा है, लीड़ न्यू सोचे है आग लागी, इब भाज ल्यूं। ए निक्की, तेरे हाथां में तो जादू है। भगवान इसी नणद सबने दे, जिसी मन्ने मिली सै। भाभी, किसी बात करण लाग रही है? मैं यारी बीमारी में तेरा साथ ना दूंगी तो कौन देगा? बेरा है, ब्याह तै पहले न्यू सुणन में आया करती, अक नणद तो इसी होवे है, वो तो होवे है, आच्छी कोनी होंदी। पर मेरी नणद तो नणदां बरगी सै ए कोन्या। भाभी, किसी बात करे, बाण बाण बण के रवांगे जब काम चलेगा। आए, थोड़ी बहुत तो शर्म कर ले, नणद लागे तेरी। अर इसके पैर की मालिश करवाण लाग रही है, या तेरे तै नाता में बड़ी सै। निक्की, रहण दे तू। माँ, मन्ने बेरा कोनी था, आगे तै ध्यान राखूंगी इस चीज का। पाँ में मोच आगी थी, तो ज्यां तै निक्की थोड़ी गरम तेल की मालिश करे थी। फिर भी देख, उनका है, जो धर्म ना कमाया जाने, तो पाप भी नहीं कमाना चाहिए। मैं तो नाटू ही थी माँ, जबरदस्ती ने बोली ना भाभी, आराम हो जागा, चाहे पूछ लो। माँ, किसे पुराने ख्यालात में खो रही है तू, आजकल ना होता यो सब। बेटी, आजकल का तो मन्ने बेरा कोनी। एक तो म्हारला टेम था अर एक इब आला सै। देखण लाग रही हूँ मैं तो कितना फर्क सै। माँ, टेम की के बात होगी, आज आपने बता दी तो आगे तै कोना करवाऊंगी। ठीक सै। ज्ञान कोनी होंदा, इब थम ज्ञान दोगे जब तो ज्ञान आओगा। कोई बात नहीं, न्यू है, नणद पैरां कै हाथ लगावे नै तो पाप पे चढ़े सै। कोई बात ना निक्की, ले पतला कर दूं, मैं दाब दूं माँ। कोई बात नहीं, डॉक्टर ने वा दवाई दे रखी ना मसलन आली, मालिश करके ना तू, और इसके गरम पट्टी बांध ले, आपे आराम हो जाएगा। थोड़ी बहुत हांडे फिरेगी तो, न्यू बैठी रही तो घणा अकड़ जाएगा पाँ। उठ के तो चल्या ना जाता माँ। क्यूकर बांध लेगी माँ? किसी बड़ी बड़ी बात करे जा है तू। तेरे लाग जागी पाँ पे, तू आप तो बांध लेगी के? ए, म्हारे तो कोए पट्टी बांधणी आ थाने, न्यूए लंगड़ांदे हांडी जांदे रे काम करी जाया कर। कोई ना, बांध लूंगी माँ। निक्की, ल्या के छल, मैं ले आऊंगी माँ। ले, मैं ले आऊं हूँ। ना, मैं ले आऊंगी। निक्की, रहण दिए, ले आऊंगी मैं। छुड़ा रख्या फ्रिज। यो किमे मतलब थोड़ी ना हो रहा है। ले यार, बोतलां ने खाली कर करके गेर दे, इन्ना भर के भी धर दिया करो। बोतल तो टेक दूंगा, तन्ने माड़ी मोटी शर्म आवे सै कोनी आंदी? के बात है, मन्ने इसा के गलत काम कर दिया? और आज फिर छोरी की छुट्टी करवा दी तन्ने, के तुक सै यो? छोरी की छुट्टी करवा दी, मन्ने करवा दी? तो माड़ा मोटा काम घर का आते भी संगवा सका है, ले तीसरे तो नासण पाटी लेके पड़ जा। तो बाहर का करके जा है कोई काम? अपना आप हो जाए काम, किमे कै हाथ कोन लगांदी तू, कह माँ कर, कह मैं करूँ हूँ। अच्छा, तो मैं करो सारे घर का काम, मैं तो न्यूए निठल्ली बैठी रहूँ हूँ। करदी भी कोई ना फिर। के कोन्या करती मैं? क्यां की सुणाण लाग रहा मन्ने तू? तो फिर करे के सै? तन्ने जरूरी था के? धंधा आप फूक रहा घर का, क्यों टाला करवा दी कॉलेज की उसकी? जै तेरे में दिमाग ना हो ना तो मेरे दिमाग तै चाल लिया कर, ठीक सै? तेरे दिमाग तै चालूं, तेरे दिमाग तै। हाँ। एतवार आज। अच्छा, मेरे ध्यान कोनी थी, देख स्याणी बताऊं बात तन्ने। तेरा तो ध्यान रवे कोनी, तन्ने तो मेरा दिमाग पाड़न का मतलब सै। क्यूकर इसके चप्पल जुत्ती पहर के इसके सिर पर चढ़ूं अर सुणाऊं इस ताईं। यो कोई मतलब ना होंदा अक सारी हाण एक इंसान ती सुणाई जावे। क्यों? के खोट कर दिया मन्ने इसा? इब क्यों खामखा सिर पर चढ़न लाग रही? कह तो दी मन्ने कोनी थी ध्यान अक एतवार सै। तेरा तो किमे ध्यान रहंदी ए कोनी, अर जे एक आधी बार या छोरी छुट्टी करे है ना, तो मैं बुरा ना सोचती इस घर का, इस छोरी का। आगे जाके हमने गाल ना दवावेगी। डट जा, गाल तेरे लागेंगी सारी। पढ़ लिख के नौकरी लाग जाण दे तू। अच्छा, तन्ने मेरे बारे में तो ना सोची कदे या बात, पढ़ लिख के नौकरी लाग जाएगी, कामयाब हो जाएगी। अरे मेरी सासू की तीतर पंखी, नौवीं फेल आई थी, तन्ने कड़ै कॉलेज में एडमिशन दुआऊंगा मैं? फिर नौवीं फेल आई थी तो क्या मतलब होया? तू भी पढ़ा सका था आगे। ना स्कूल लगवा दूंगा लेक्चरर। देख ले माँ, सुणाण लाग रहा है मेरे ती, किमे काम ना करती, किमे काम ना करती। क्या करे? वो तो क्या ना करती है। अरे के है? फंड करे सै, रोण का फंड करते सै, नासण पाटी लेके पड़ जा, वहां तेरा पेट में दर्द हो जा सै। देख ले। ये काम ना बना, मेरे तो सारे फंड लागे मेरे तो इसने। मैं तो ना तो किमे घर का काम करती, और जब मैं रोऊं हूँ तो इसने फंड लागे हैं। जा, रोटी खा ले, जा। होगी, मेरी गलती थी, मन्ने बेरा कोनी था एतवार आज। जा, तेरे पाँ पकड़ लूं के? इब ती तो तू न्यू कह था, तू किमे घर का काम ए कोना करती, इब रोटी मैं क्यों घाल दूं? तो तेरी माँ का लोग आओ, आगे घाल रहे हैं। मारूंगी थपेड़े, ऊंधी जगह ते गाल दिया करूं तू। माँ का लोग आओगा, तेरी माँ ने कौन कहता तू? याद हुआ सै। देख ले माँ, म्हारे घरक्यां ने के बुरा कर दिया इसका? इसका ढूंढ बसा दिया, या गलती है के? बेटा चुप हो जा, मन्ने कह दी ना, our new गाल दूं तो कोन दूं मैं। फेर भी माँ, समझ होणी चाहिए इंसान में। तू न्यू बता दे, आज है तो आ रहा, फेर भी मेरे सिर पर चढ़्या आके अक निक्की की छुट्टी क्यों करवा दी? मैं निक्की की छुट्टी करवाऊं, मैं उसका बुरा चाहूंगी? इसमें तो दिमाग सै कोनी किते तै, बेरा कोनी कड़े रही जा सारी हाण। काढ लिया दिमाग, छोड़्या ही लुगाई ने। देख ले भाई, इस बात में मेरा खोट बता। तू बोल, तू रो मत। कसूती चलत्तर है वो एक, मैं न्यू कहूं के नाटक कंपनी पहुंच जा, बम्बई चले जा फिल्मां में। चुप होण का के लेगा, तू न्यू बता दे। ठीक है। मैं कोनी। रोटी खा ले बोल बाली। अर गंठा काट लिए के? इतना बोलना जरूरी सै, हैं? है जमा ज्यादा है के ने? जाने कोन तू इसके ढोंगां ने माँ। काम की राड़ घर में नहीं जगाया कर बेटा। माड़ी मोटी खींच के रख्या कर इसने। हाँ। हाँ, खींच के राख ले। बता के गलत कर दिया मन्ने ऐसा? सारा धंधा फूकूं आगा आगे, अर खींच के भी राख ले, कसर भी ना छोड़ता तू। ए तो इसने कह दी तो मैं तने किमे कहूंगी के, न्यू बता। तो मैं इसने सुणा नहीं सकती तू, गलती के है मेरी? तो कहण लाग रही सूं, और के कहूं, भी सिर फोड़ूं इसका? सरे फड़वाओगी या तो। घणी भी आराम तै रह कर, बेरा कोनी के तो पता वाली जगह सारी। फूक ले रोटी। बस चुप, चुप, रो मत। इसकी तो आदत। अरे तै भी रोण लाग जाएगी बाळकां के ढाळ, तने बेरा सै दो कह हुआ कि पर और रोया मत करे। रोण की तो बात है माँ, जिस माणस के गेला फेरे लेगा ही वो है मेरा कोन्या। तेरा है, और किसका? बावली। इन आदत पड़ रही, दो सुणा के तो रोण लाग जाएगी, ले तू भी उसी हो रही है। बावली बुढ़ी। भाभी, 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 राम राम। राम राम देवर। के बात, भूल गए थे के? ना। कई सालां में याद आई किमे? हाँ, बस उरै आ रहा था गाम में, फिर मैं हाले जाके आऊँ आज तो। चलो तो फिर भीतर बैठ के बात करेंगे। बैठ जाओ। और याद ने तो भाभी के कोई अपने आदमी ने भूल्या करे, पर न्यू सै, इब भाई न्यू सै, पहले तो भाई था तो जिस करके ने आ जाया करदे, इब भाई बाळक चिड़क सै जिस करके ने मखा ले, अरे पूरे गाम में ना रहा था तो आए गया मैं। चलो बढ़िया करया यो काम तो। हाँ। और वाए बात सै देवर, थारा भाई का के घर परिवार तो थारा ए सै यो भी। वा तो ले सै, तो वा तो मैंने पहले भी कही थी, इब भी कहूँ हूँ, अगर कोई भी दिक्कत हो तो बेशक आधी रात में बेझिझक फोन कर दियो, थमने खड़्या पाऊंगा उरे। इसी तो नौबत आई ना है, अर जै कदे आ भी गई तो जरूर फोन करांगे, बुलावांगे थमने, हम के भूल थोड़ी रहे सां। बात बात में तो भूले गई चाह पाणी की। रेखा ए, ए चाह पाणी ले आइए किमे, तेरा चाचा आ रहा है। कोई बात कोनी भाभी, कोई दूसरा घर कोनी, पी लेंगे। अर इब तो मैं उड़े पी के भी आया था, उस कानी शेर सिंह कानी गया था। फिर के बात होगी, अपने घर की तो न्यारी ए बात सै। हाँ। और ऊं भी थम इतने साल में आए सो, मैं तो न्यू सोच्या करती, थम ही भूले गए कती हमने तो। ना भाभी, अपना आदमी कदे भूल्या नहीं जाया करता। हाँ, इतना जरूर सै भाई, भाई के गुजरे पाछे थोड़ा फर्क पड़ जाए। फर्क तो ले होया ही करे सै। थारी दोनों की दोस्ती इतनी गहरी थी कि सब मिसाल दिया करते, भाई यारी हो तो इन बरगी। बस टेम टेम की बात सै भाभी। सही कहो, टेम बेरा नी के करवा दे। बस। पर कोई बात बेटी, मैं बताया करदी ना, थारा एक चाचा है, तेरा बाबू का दोस्त, वो ही है यो। काका राम राम। राम राम बेटा। बस बेटा। अरे भाभी, एक बात और थी। मेरे तो एक बात समझ में कोनी आंदी। मैं थमने भाभी कहूँ अक चौधरण कहूँ? तो इसमें चिंता करण की के बात सै? जब लग बाळकां ने गेड़्यां में ना दे, इतने भाभी कह लिया करो, फिर चौधरण कह लियो। और जै घणी चिंता हो रही है तो जी कह लिया करो, उसमें सारे नाते आ जा सै। तो भाभी, दोनों बाळक जवान हो रहे हैं, इब वो कहा करें टेम घड़ी हो है, तो इब इनका कर दिया रिश्ता, और चट मंगनी पट ब्याह। बात तो थारी भी सही है, अर मेरे तो पल पल याद रही जाया करती। मैं न्यू सोच्या करती, कदे थम भूल गए हो, जो थारे भाई ने थारे तै वादा करया था, पर मैं ना भूली। भाभी, ना तो मैं भूल्या अर ना मैं थारे पे दबाव देंदा, क्योंकि जिस ते बात हुई थी वो तो रह्या नहीं। तो इब इसमें देखो जबान वाली के बात सै। अगर भाई जे थारे मान ले यो रिश्ता पसंद नहीं हो ना, और कोई पसंद हो, तो और कोई भी कर सको हो, मैं कोई दबाव कोनी दूं थारे पे। किसी बात करण लाग रहे हो? वचन देणिया ही गया है, उसका वचन जिंदा है। अर जब तक मैं बैठी हूँ, मैं यो बदलन कोन्या दूं फैसला। रिश्ता तो उड़े होगा, थम चिंता ना करो इस बात की। पर हाँ, बता दियो कितने दिन में ब्याह करना है, बंदोबस्त भी तो करना पड़ेगा ने। इब थारा भाई तो रह कोनी। ठीक सै भाभी, तू चिंता ना करे, क्यां की भी जरूरत हो ना, फोन कर दिए। रिश्तेदारी पाछे है, पहले यो मेरा घर सै। न्यू तो मन्ने बेरा सै। हाँ। दुखी कोन्या पाण दे। हर कोई ने पियो चा पाणी। ठीक सै। तो फिर मैं चालूं भाभी, हैं? इतनी तावळ क्यों? रोटी खा के जाइयो आराम तै। रोटी तो मैं उठा रहा था ना शेर सिंह का, उसने बनवा दी। अच्छा। हाँ। कोई बात नहीं, बाकी बात आपां फोन पर कर लेंगे। हाँ, बालकां तै बतला देंगे। ठीक सै, बतला दी। हाँ? ठीक सै, राम राम। लंबे ये सूर के नाग लहरावै ज्यूं काला रे, बिजली कैसे। भाभी। निक्की। कर लिया काम? काम तो के कर लिया, मन्ने तो तेरे ते एक बात करनी थी। बंद कर दे इसने ना। या तो बंद कर दी। हाँ। पर आज है ना एक काका आ रहा था, बाबू का कोई पुराना दोस्त बतावै थी माँ। तो न्यू कहवै थी, तेरे रिश्ते रास्ते की बात करे थी उसकी गेल्या। मेरे रिश्ते की बात? हाँ, मन्ने भी ना अच्छा लाग्या। ज्यूकर तू अचंभा मान रही, न्यूए मन्ने अचंभा मान्या था। मखा म्हारी निक्की तो इबे छोटी सी है, पढ़ेगी, लिखेगी, कामयाब होवेगी। भाभी, न्यू को मैं तो इबे पढ़ूं रे। हाँ, वाए तै। अर फिर बाबू ने कदे जमाने में उस छोरा गेल्या रिश्ता करया था, के बेरा किसा वो छोरा होगा, किसा उसका नेचर होगा, हैं, कामयाब सै के ना सै, बैल सै क्यां का, के सही सै, इस बात की भी ना जाण पाटे निक्की। आजकल तो न्यू है, पढ़ लिख के अपने पैरां पर खड़ा हो जावे ना माणस, जब ठीक रहवे है। भाभी, वा तो घरक्यां की समझ है, बता मैं इसमें के कर सकूं? कर क्यों ना सकती निक्की, तेरी तो जिंदगी का सवाल है, तू ए कर सके है जो कुछ कर सके है। तो तू ए बता भाभी, मैं के कर सकूं? निक्की, तू नाट सके है अपनी माँ ने, अक माँ मैं इब्बे ब्याह कोनी करवाऊं, इब्बे तो मन्ने पढ़ना है, 4-5 साल तो कम तै कम निक्की टाल तू इस बात ने, इब्बे ना करवाओ ब्याह। तेरे में तो इतनी समझ ए कोनी अक तू घर ने संभाल सके अर फैसले ले सके। सासरे में जाए पाछे बहुत घणी मुसीबतां का सामना करना पड़े इंसान ने, 70 ढाल की जिम्मेवारी हो जा है। बता मेरी छोटी सी ननंद, कितनी जिम्मेवारी पड़ जाएंगी उसके ऊपर। भाभी, बात तो तू ठीक है, पर मैं उनते जवाब क्यूकर देऊंगी? क्यां ती कोनी देओगी? सट देसी ने कह दे माँ ते कि मैं सारा ला दूंगी, हैं? और न्यू कह मैं तो देख दूंगी, म्हारा सै मेरी मौसी का छोरा, बहुत सुथरा लायक सै, इब्बे कोनी ब्याहण दे उसने भी, और तेरी उम्र का सै, जब उसने ब्याहूंगी उसके गेल करवाऊंगी तेरा ब्याह, हैं? और सही लायक बालक सै निक्की। देख, मैं तो तेरे भले की ए सोचूं हूँ, मेरा तो नाम लिए ना किसे के आगे, भाभी ने या बात कही थी, हैं? और बाकी तू टाल दे इसने। भाभी, मैं ना बोल सकती मेरे घरक्यां के आगे। बोलण का बता क्या हो रहा है? जायज बात तो कोई भी कह दे, किमे गलत बात कहवाऊं मैं तेरे पे? मैं तो तेरी जिंदगी के बारे में सोचूं, बावली। तन्ने तो बेरा है, अपने घर में छोरियां की कोना चलती अर ना फैसले ले सकती। जो मेरा भाई अर मेरी माँ फैसला लेंगे ना, मेरे खातर वो ही मान्य होगा। वो मेरे खातर कदे गलत ना सोच सकते। निक्की, गलत सोचण की ना कहती मैं, मैं तो सिर्फ तेरे न्यू समझाणा चाहूँ हूँ, अक तेरी जिंदगी के साथ कुछ गलत ना हो जा, क्योंकि तू मेरी ननद पाछे और दोस्त पहला है, और मैं तेरे बारे में कदे गलत नहीं सोच सकती। फिर वे भी मेरे बारे में गलत ना सोचे भाभी। निक्की, बाथरूम में चादर भेर राखी है, वा धो दे। ठीक है भाभी, धो। किसका फोन बाजे है? काका का? हेलो, नमस्ते काका। हैं? मेरे दादा? क्या हो गया? क्यां तै रोवै, के बात होगी? मेरे दादा। भाभी, क्यां तै रोवै? इसका दादा कोनी बीमार हो रहा था, वो गुजर गया भाभी। बस। माँ। रो ना स्याणी, रो ना। माए। रो ना, वो खड़ी हो, खड़ी हो, नीचे ना देखो, खड़ी हो। रो ना, वो खड़ी। रो ना। क्यां तै रोवै बेटा? के बात होगी? क्या हो गया रे? इसका दादा गुजर गया माँ। ना रो बेटा, वो भी बूढ़ा हो, दुखी हो रहा था वो, न्याल हो गया। हरीश, तू बेटा गाड़ी गुड्डी कर ले, तू तेरी भाभी ने भीतर ले जाएगा। चल भाभी। चल। चल, गाड़ी काढूं मैं, चल छोड़ के आऊं तन्नै। बेटा। बल्कि मन्नै तो उड़ै डटना पड़ेगा मैं एक दो दिन। भाई, तन्नै तो दाग दुआ के उल्टा आणा पड़ेगा, अर हम भी किसके गेल आवांगे? अर दूसरी बात, इसनै तो रुकणा पड़ेगा, मजबूरी सै। जै तेरा साला होंदा तो आपे संभाल ले सारा काम। ठीक है माँ, या रुक जाओगी ले महीना 20 दिन है। और? मैं आ जाऊंगा थारे गेल। किमे लेके चलना हो ले चल, किमे लत्ता कपड़ा किमे। आपां तो के लेके चलना है, अपना ना चढ़े। वो लेके तो जा, नारियल नूरियल कौन चढ़े क्या अपना? अपना ना चढ़े, आपां छोरा आले सां। ले, मैं इन्हें चुप कराऊं माँ। चुप, ये तू गाड़ी गुड्डी का जुगाड़ कर ले, मैं करवाऊं उसने चुप, ठीक सै? और फिर चलांगे तावळ करके। चाचा सिल्लो, चाचा सिल्लो, ओ चाचा। सै कोनी कोई? ओ, हाँ। नीचे पड़। घर सै यो? तो मैं कद कहूँ जेल खाना है यो? तन्नू क्या चढ़न ला रहे इस पे? तो कोई सुणता है कोनी मेरी आवाज, कोई बोलता है कोनी। जी माणस नै काम हो, के बेरा मरता हो। के मर गया तेरा? के हो रहा बोल? वो तेरे पापा कित जा रहे, न्यू बता पहले। काम जा रहे हैं। मैं एक जगह एक्सरसाइज करया करूँ। तेरा पापा उड़ै का आया करदा, मेरे तै बीड़ी पिया करदा। मैं इतनी सिगरेट की कह कह दी, दिखदा है ना मन्नै। तन्ने सिगरेट पिया हूँ? के लग रहा तू? मैं? हाँ। के लग रहा हूँ? तन्नै बेरा है कोनी? के चक्कर है यो? तू माछरां का लंगोट बण रहा है बिना काम में। अरे, माछरां कोनी, यो मेरी आन बान शान है यो कच्छा। तन्नै बेरा कितना प्रसिद्ध हो रहा है यो? गाम गुआंढ में यो रुक्का है कि रविंद्र का कच्छा बड़ा अच्छा। और यो कच्छा तो प्रांजल तै यानी पसंद आ रहा है, नहीं बेरा हो तो। बड़ी बकवास ना कर, काम वो बोलना तो पहले दिमाग खराब हो रहा है। तेरे पापा तै काम सै यार, तन्नै बेरा एक हफ्ता हो गया, मेरी सात सिगरेट मर गई। तो पापा तै काम, ऊपर कौन कूद्या करे? यार, जिब कोई बोले नहीं गा माणस। बोल लेगा, चला जा उल्टा ही, फिर आज ही सांझ नै। अच्छा, मैं चक्कर काटी जा, सात सिगरेटां खातर, अच्छा कमाल का माणस है यार तू तो। एक तो ना जबान नै कंट्रोल में करके बोल, के बोलण ला रहा तू, तेरा बाप, तेरा बाप, तेरा भी किमें लगदा होगा वो? मेरा नहीं लगदा साला, वो तो बस न्यू सै, गाम में थोड़ी इज्जत करे हैं, जिब चाचा कह दूं हूँ। के कह रहा है? साला कह तू मेरे को। हैं? भाई, जब मैं मर गया तो प्रांजल भी हो जाएगी सही को, केस हो जाएगा तेरा। हैं? मेरे बापू नै मेरा के साला कहो तू, हैं? मैं कित कही है? कर ले रे। तू अपना बोला है। क्या हो गया? क्या हो गया? बिना काम खामखा नाम हो जाएगा, मर जाएगा। अरे बोलने की तमीज ना करना पड़े, की तमीज क्या है की? कौन है यो? हंडल ला रहा। दिल की कहता मन ला, हाँ। जानता कोनी सै, के बात कर ला रहा है? आड़ै गेट के ऊपर कड़े चढ़न ला रहा था, अर मेरे तै मेरा बाबू तै साला कहो यो। के बात, हम बहरे हो रहे के, सुनता नहीं के? 70 रुक्के मार लिए मैंने। मैं तो फालतू बोल लाग रहा है, एक तो तेरी मेर लेन लाग रहा हूँ। फालतू के बोला हूँ? मेरी सात सिगरेटां खातर पंचायत करूंगा, तेरे बाबू नै मैं ऐसी सिगरेट पिया दूंगा। इसी पंचायत करवाऊंगा मैं, चल्या जा आड़े तै। किस तरह चल जा? हाँ। कोन जांदा, आड़े बैठूंगा धरने पे। आह, मैं न्यू कहा। मारूंगा रैपटे। किस तरह मार देगा? जान दे दूंगा, लेकिन सिगरेट लेके रहूंगा मैं तो। हाँ, ले तू जान दे। ले तू जान दे। मार, दे जान। मार, मार इसका। जान दे तू। बस मार दो से मेरे ताई। ले जा इसने, मेरा दिमाग खराब हो रहा है पहले ही ना। पा ले उन्हें, तो मार दूं आड़े तै। बता दी सै, मैं कोन जाऊं भाई, कोन जाऊं आड़े, थमने पकड़ के खड़ा हूंगा। देख लेना बाबू, कर ले बात। अरे ओ कमीना आदमी, उरे भी आ लिया के तू? आऊंगा, कै दिन हो गए तो नहीं। उरे धरना धरूंगा मैं। हाँ। जाओ तुम भीतर, मैं ले, जाओ। के? जाओ, जाओ, जाओ। याद राखियो। मैं सुनता कोनी, हैं? तन्ने तो काम सै कोनी। सारे एक से हो रहे हो थामी तो। सारे एक मेरी रेल मरना लाग रहे। अच्छा तो मेरी बात तो सुने, मैं तेरे धोरै था। धोरै था? हाँ। क्यों, किमे कर्जा मांगा मेरे? हाँ। क्यां का? सिगरेट का। दी थी? तन्ने हाँ भरी थी। मैं न्यू कहूँ, घणे हो लिया। चले जा। ठीक सै। सरपंच धोरै आज ही श्याम नाज। हाँ, जा, जा। ये सरपंच धोरै जाऊंगा सीधा। अरे जा ना तू। सात कोनी, पूरी डब्बी नी ली ना, तो मेरा नाम बदल दिए। जा। हाँ। नाम तो बदले। अरे बात प्रांजल तै पूछ के फिर देख थारा क्या हाल होगा। गया के वो? गया, गया, चल। तू भी बाबू एक दिन की कह के आओगा दो दिन में। अरे काम हो गया था उठे। और मेरी बात सुन, मैं तेरा रिश्ता पक्का कर आया हूँ। फेर वा ए बात करे बाबू, मन्ने कै बे कह दी, मन्ने कोनी यो प्रथा करणा, मन्ने कोनी कराणा ब्याह बू। कड़े तू कुर्ते पजामे सिमाए हांडे है। तू पागल तो नहीं हो रहा सै? पागल हो रहा हूँ मैं तो। ओए, के बोलण लाग रहा तू? तन्ने कोनी बेरा, बाबू वैसे भी बोलण लाग रहा। मैं सिर्फ नू कहण लाग रहा हूँ, मन्ने ब्याह कोनी करणा। या बात तो तू भी कह सके है, तन्ने कही कोनी होगी कदे। बनेगा। अरे ब्याह कोनी करणा, मन्ने अगले तै जबान दे राखी, तन्ने बेरा सै के? जबान ना समझे सै के यो? तो मेरे तै पूछ के जबान दी थी, दे राखी है के? एक तो फालतू ना बोला, तेरे तै बड्डा सूं। मेरे तै पूछ के जबान दी थी। बापू किमे करेगा तो सही ए करेगा, तेरे खातर किमे गलत थोड़ी ना करेगा। ठीक है बेटा, इब यो किसे की कोनी सुणे, बड़ा हो गया यो। वो कहा करने, औलाद तो वा हो है जो माँ बाप की इज्जत राखे। इसकी ओर तो चाहे बाप की मूछ कटी जाओ। और बेटा, जिस घर में औलाद कह्या नहीं माने, वो घर कोई सुरग कोनी होंदा। ठीक सै बाबू। चाहे कोठी बना लो, वो भी नरक हो जाए है। कोई बात कोनी, इसकी मान लेंगे भाई, जो तू कहेगा ना, हम तो वो ही कर लेंगे, ठीक सै ना? अर बाबू की बेइज्जती हो है, होण दे। इसने के बेरा इन चीजां का, आदमी के जबान होया करे, के नहीं। अच्छा ठीक है बाबू, मैं कर लूंगा ब्याह, पर मेरी एक शर्त है, मैं ब्याह तै पहला उसतै मिलूंगा। अच्छा सोमी, आज या बात आ गई के? तन्ने बाबू की पसंद पे शक हो रहा है किमे? म्हारा भी तो रिश्ता करया था, म्हारा ब्याह होए पाछा आमना सामना होया आड़ै आके ने। इसकी मानो बाबू सारी। यार मानण आली के बात होती इसमें? तेज ना बोल फिर। तो बाबू तन्ने जो करना है ना कर लिए। रुक जा, बात तो कर लेण दे बाबू, मेरी बात सुन। इब नू तो मिलणा पड़ेगा, फिरणा पड़ेगा, देखणा पड़ेगा भाई किस नेचर की है, किस संस्कारी है कि नहीं भाई, तड़कै नै म्हारा करणा है, सेवा पाणी करे कि नहीं करेगी, के बेरा आंदे थामने बाहर काढ दे अर मन्ने भीतर बाड़ दे। अच्छा, ये चीज तू देखेगा। कोई बात कोनी बाबू, ठीक सै ना, फूक दियो, ढाई जन मिलवा दिए, ठीक सै ना, म्हारी जात खराब करने वाला देगा करे। अर मैं जाऊं खेत में। किमे ने किमे हाँ भरेगा, जदे आगे राह होगा। हाँ भर दे, फिर देखणा मिलणा सारा किमे होवेगा। ठीक सै, कर लियो थाम जिसा लागे। सब किमे इसके ऊपर लाद देंगे, बेरा कोनी के। आए माँ। हाँ रे भाई। बिस्कुट और भुजिया कोड बड़ा पैकेट ले आया था मैं। तू भाई फिर के बात होगी, खा लिया होगा, घर में लिया पाछा खाण की चीज खाई जाए। ये मेहमान आवेंगे, आज खांदे अच्छे लागा, अरे पूरी दुकान पर ले, दो दे ले कोनी आवे। और प्रदीप फौजी ने ले जाके ना कैंटीन में दुआ के ले आया था, बता मन्ने। फिर ये तो दुकान पर तै ल्याणी पड़ेगी बेटा। और वा लिए ये बीकानेरी वाली किमे ढंग की तो आ जाएगी। ठीक सै माँ, मैं ले आऊँ दुकान पर तै। इतना बाकी और तैयारी करवा ले, निक्की ने लगा ले गले। रे बढ़िया होंदी ना, वा के लिए संगवा दे रे। भाई उसकी भी मजबूरी सै, नवा भी आड़े ही पावर है। और इसा टाइम पर मरया उसका भी दादा। कै दिन तो जाई न होए, बता उसने। आज यार भी मानदी कोनी ना, बोले और डटूंगी दो चार दिन। ठीक सै माँ, मैं ले आऊँ सामान, और किमे खत्म हो रहा तो ही बता दे। भाई, एक आधी चीज फालतू ले आइए, बिस्कुट वैस्कुट और ले आइए, जो चाह्या करै सै। अरे, अच्छा, यो ठंडा भी मैं नू कहूँ, निक्की नू कह दे, नहा धो के बढ़िया टैन फैन होई पावै, हैं? बढ़िया सुथरे ढंग के लत्ते पा रे, मेहमान आवे, रिश्ता वैसे तो पहले पक्का कर रख्या हो, पर आज नू लगना चाहिए, बड़े लाड साथ पालन लाग रहे हैं अपनी बेटी ने। अरे ठीक सै, हाँ। नहा री सै, सुथरा सूट पहरी, तू चिंता मत कर, तन्ने बहुत सोच रहा हूँ। ठीक सै माँ, जा हूँ मैं। हाँ, तावला आ जिए रे। देखो जी, इसा है, बातचीत तो घणी हो रही, चाय पानी भी पी लिया, और जो काम आया ना, वो काम और हो जाए ना, तो फिर नू सै जाण कानी का देखां घर कानी, क्यों सांझ होंदी जा है। समझो मैं इस बात। हाँ, तो छोरा ने एक बार मिला दियो, छोरी तै कर लिया बातचीत। हाँ जी, जरूर। और बातचीत करनी भी चाहिए, अच्छी बात सै। और के? जिंदगी इन साथ बितानी, अपना के सै। हाँ, वो है तो। कोई नहीं। चल बेटा। ठीक सै, जा बेटा, कर ले बात। खूबसूरत यो मौसम है या फिर तू खूबसूरत है, मेरे तो कुछ समझ में नहीं आंदा। मन्नै इस दुनिया में बहुत खूबसूरत चीज देखी, लेकिन तेरे आगे सब कुछ फीका पड़ गया। सच में यार, भगवान नै कति फुर्सत तै बणाई है तू। खूब टाइम होगा भगवान धोरै भी, जब तू उन्नै सोच समझ के बणाई। कितनी तारीफ करूं तेरी, उतनी ही कम है। अर मैं तन्नै कहूं कि मैं गलत था कि ब्याह तै दूर भागूं था बार बार मैं। अर तेरी शक्ल देखे पीछे इसा जी करै कि तेरे तै हर मिनट ब्याह करे जाऊं, हर टाइम तेरे ख्वाब देखे जाऊं। जब भी देखूं, तन्नै देखूं, अर बस। मन्नै तो इसा लाग्या जी, या तो आप फिल्म घणी देखो हो, या आपनै तारीफ करण में मजा आवै। इब आप नू और बता दो कि मेरे तै पहले किसी और लड़की की भी बड़ाई करी है? ना ना, इसी कोई बात कोनी। अर मैं तो कती, इब भी मन्नै तेरी शक्ल देखी है ना, जब भी मन्नै तारीफ करनी सीखी है। मन्नै कदे तारीफ का बेरा ही कोनी था के होवै। अर तन्नै देखे पीछे तो मेरे होठ आपे आप तारीफ करें। अर रही बात फिल्म वाली, फिल्म में मन्नै सिर्फ अजय देवगन की फिल्म बढ़िया लागै है। अर मैं फिल्म सिर्फ एक एक देख्या करूँ अजय देवगन की, अर फिल्म का नाम है दिलवाले। और हाँ, मन्नै म्हारे घर क्यां तै आंगा करया था तेरे तै मिलण खातर। के मैं आप तै पूछ सकूं कि जो यो रिश्ता हो रहा है, वो तेरी मर्जी तै हो रहा है या फिर कोई घर क्यां की जोर जबरदस्ती हो रही है? आपनै मैं पसंद हूँ या नहीं हूँ, या फिर कोई आपकी नज़र में कोई और हो, तो आप मन्नै बेझिझक होके बता सको। और हाँ, मैं आप पै कोई भी आँच कोनी आण दूँ किसी भी तरह की। मैं तेरी फैमिली नै खुद कह दूँगा कि मन्नै छोरी पसंद कोनी। इस दुनिया में भी आपके जिसे लोग हैं। आपने यो डाउट क्लियर कर दिया ये बात कह के। मैं नू सोचा करती कि सारे आदमी इसे होते होंगे, दारू पीवैं, गाल गलौच करें, लेकिन आपकी बातां ने सब कुछ क्लियर कर दिया। एक लुगाई ने के चाहिए? उसका आदमी उसकी बात माने, उसकी कदर करे, आदर सम्मान करे। आपकी हर एक बात ने मेरा दिल जीत लिया आज। चलो, यह तो बहुत अच्छी बात है। ठीक है निक्की जी, तो फिर आपने पता होगा मेरा नंबर आइडिया का है और उसमें 10 अंक हैं। जैसे कि आपने बता दूं प्रॉपर ढंग से, 9812733157। और मैं आज रात नै 8 बजे आपका वेट करूँगा, फोन नै स्यामी धर के। प्लाट दिखा लिया तन्नै, छेजा लगा रख्या, ठीक बणन लाग रहा कि नहीं? 8500 की तो ईंट आई ही ना। हाँ भाई, हो रही। तू अड़े के करे? तू के करे? अरे, के बात? अरे, के बात सै? सीधी गाड़ी मारी मेरे इसने। तेरी पागल सै के? इसकी गलती है। अरे, मेरी गलती। अरे, इसे छोड़। छोड़। मेरी गलती थी। अरे, के बात? माफी भी नहीं मांगी। 25,000 का मेरा नुकसान गया। मैं क्यों माफी मांगूंगा? घटिया आदमी तू। आँख मीच के चल रहा, रॉन्ग साइड तू चल रहा। और माफी मांगूंगा। पी के चल रहा है ये दिन में। अरे, चुप हो जा। सीधी गाड़ी मारी मेरे। तेरा नाश हो जा, तेरा भला हो जा। बताइए माँ, पीऊं कदे मैं, बताइए। वो नहीं पीता, फिर बात क्या है? मन्ने बेरा है, अरे, तो सारन बेरा है। चुप ही हो जाइए। चुप ही हो। बहुत झूठा आदमी, अड़ बाड़्या किसने यो? तू किसने बाड़्या हो रे? घर सै मेरा तो यो, बाहर के साइड से गेट आउट है। हम भी बिना बुलाए कोनी आ रहे हो रे, समझ गया? बुला रखे हाँ। बस चुप हो जा। बुला रखे हाँ? हाँ, यो ही तो वो छोरा है। हमने कोनी करना रिश्ता। टाल हमारी। अरे, किसी बात करण लाग रहा बेटा तू? यो तो बहुत वाहियात इंसान सै माँ, फुकरा सै यो, धाके नै। तेरा यो है फैसला? हाँ, यो है फैसला मेरा। अरे भाण दे, इसा इसा ब्याहूंगा के मैं? बेटा, कोई भी फैसला लेना है, सोच समझ के लेना चाहिए। और इसने अगर कोई गलती करी है, तो इसकी तरफ से माँ हाथ जोड़ के माफी। पागल हो रहा है बाबू। तू क्यों गलती मानना है? चुप। म्हारी कोई गलती है कोनी। चुप। जिब कह दी ना एक बार, चुप हो जा। अंकल, तेरे माफी मांगे तै ना, इसकी गलती कोन्या लुकै। जब मन्ने कोई गलती करी नहीं तो लुकेगा के? बता मन्ने। तुम दोनों चुप होगे एक बारी? भाई, ये हो के रहा है? बताओगा कोई मन्ने भी? होना के हो था? मैं गाम में जा रहा था एक दिन मैं, उड़ै अड्डा फेर लिया, गलती इसकी, गाड़ी इसने बढ़ाई जाणबूझ के नै, और खोट मेरे में काढ दिया। बहुत झूठा इंसान है तो, खड़े आदमी नै मरवा दे यो। किसी बात करण लाग रहा? अर जब तेरे तै बड्डे इस घर में बैठे, तो किसने हक दे दिया कि तू फैसले लेगा इस घर के? तेरे खातर तेरे बाप का वचन का, आखिरी इच्छा का कुछ भी ख्याल कोन्या के? बस जी, घणी ना कहो, जवान छोरा है, ज्यादा कहणी भी ठीक कोनी होंदी। अर बेटा ठीक सै, तेरा तो यो फैसला है, तो हमने तो यो भी मंजूर है। सुन लिया, पर मेरी एक बात सुन ले, तेरे बाप ने मरते आणी मेरे तै भी यो वचन लिया था, अर इन ताई वचन दे रख्या था कि मेरी बेटी का ब्याह थारे घर में होगा। जब तू नू चाहे, तेरा बाप मरया खुरया भी वचनां तै झूठा हो, तो नहीं करांगे इसका रिश्ता। तू फैसला लेगा, वो मान लूंगी मैं भी। पर एक बात बता, जिस दिन तू अपने बाप तै आके मिलेगा, उस दिन किस तरह नजर मिलाओगा, क्या जवाब देगा उसने तू? मुझे बता दे। कोई बात नहीं स्वामी, उस दिन शायद मेरी ये गलती थी। कोई बात ना, कुछ गलती मेरी थी, कुछ तेरी थी, बस वे हालात इसे थे जो हाथापाई होणा पड़्या। ना ना, मेरी ज्यादा गलती थी। ना, मेरी ज्यादा गलती थी। कोई बात कोन्या माँ, जो किमे होणा था ना, वो हो लिया। इस रिश्ता तै मन्ने कोई एतराज कोन्या। अर जो इतना बड़ा वचन मेरा बाप ने इनकी दे रखा था ना, वो मैं निभाऊंगा। खूब धूमधाम से ब्याह करूंगा अपनी बाहण का। देख्या जी, वो कहा करें ना, अयोध्या में राम ने वचन निभाया था अपने बाप का, वो तो सुणी ओड़ी थी, और आज देख भी लिया। अपने बाप के वचन की खातर सारी बात भूल के ना, और आपकी बहन के ब्याह खातर तैयार हो, तो ये चीज़ हो। आ जाओ अंकल। चलो। रोटी पानी खा लो, आ जाओ। चलो।